आज भगवान श्री जगन्नाथ जी का जलाभिषेक स्नान यात्रा कान बड़ोदरा के द्वारा सम्पन्न हो रहा है भगवान श्री जगन्नाथ जी के विग्रह को पौने नौ नौ बजे निज मंदिर से इनके बैठक में लाया गया और वहाँ पर इनको बड़े ही सुंदर भोग भक्तों के द्वारा अर्पण किया गया उसके उपरान्त इनकी आरती हुई और जलाभिषेक शुरू हो गया है आज से भगवान का जब निज मंदिर में भी जाएंगे पट बंद हो जाएगा सात जुलाई अषाढ़ी बीच के दिन भगवान का पट खुलेगा उसी दिन भगवान बड़ौदा रेलवे स्टेशन से नगर भ्रमण के लिए निकलेंगे इतने दराये। तो तो दराये। कितने भोग धरा है भगवान को भोग कितना धरा है 1108 भोग अर्पण किया था आज कितने दिन बाद भगवान उठेंगे आज है 25 तारीख और 22 तारीख से साथ जुलाई जो भी दिन इसमें आते हो 6 तो जुलाई ना वडोदरा ना कार्यक्रम में ध्यान में रखिएगा आज स्नान यात्रा નું આયોજન ભગવાન જગન્નાથને રથયાત્રા પહેલાં આજથી એટલે કે આઠ દિવસ માટે એમને મંદિરની બહાર જ્યારે એમના દર્શનનો લાભ બધાને મળતો હોય છે ત્યારે આજે યાત્રામાં વડોદરા શહેરના સૌ શિક્ષકો ઉપસ્થિત છે વડોદરા શહેરના ભાવિકો માટે આ બહુ મહત્વનો દિવસ છે અને આજના દિવસે સૌ ઇસ્કોન મંદિર સાથે સેવા વિલાસ પ્રભુ ઇસ્કોન મંદિરના નિત્યાનંદ પ્રભુ અને બાસુદોષ પ્રભુનો વડોદરા શહેરની સૌ જનતા વતી અમે આભાર કર્યું